अब तोर भाई कुछ दिन बाद एकदम बड़े आदमी बन जाही, दुनिया के सबसे बड़े आदमी। अरे बबड़ सही यार, तात रे, कुछ खजाना वजाना लग गे का यार तोर हाथ में? ना, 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 उसना बात नो हे। लेकिन आज के बाद तोर भाई ये चांटी भाजी, नुनिया भाजी, ये का बीड़ी सीड़ी, तूफान सुफान, ये सब ला छोड़ने वाला हे। काबर मैं अब बड़े आदमी बनने वाला हूँ। महूँ ल बता दे ना यार प्लीज, कैसे तैं बड़े आदमी बनत हस तेला यार, महूँ प्लीज। सुन, कल रात के अचानक से 3 बजे असन ना, मोला अक्कड़ जोर पेशाब लागिस ना, त एकदम नींद खुल गे मोर। त हाँ, ओतके मोर दिमाग में पता नहीं रे कैसे एक ठो गाना आ गे, त मैं वो बैठे बैठे 3 बजे रात के गाना लिख देंव। सही यार, त तो अब तैं पूरा फेमस हो जाबे यार, सब तो सब जानही अब यार। त तहूँ सुनना चाहत हस ना, त सुन तैं गाना ला। आजा चल छैया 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 छैया, आजा चल छैया छैया छैया। अतका मारिहाँ तो जान लेबे तैं। ये साला तैं गाना लिखे हस कि शाहरुख खान के गाना हे यार? शाहरुख खान के गाना हे चल छैया छैया, अउ मोर गाना हे आजा चल छैया छैया।